अंब घणे था हलायो? अंब तो अंब कीअं थो हलाए? 100 रुपया किलो। गर्मी लॻी पई आहे, जेल जी मानी कीअं खाईंदे? ॿाहिरि खाईंदासीं, जेल जी मानी रोटी पचाइण वारो फुटी वेंदो। बसि उहो त ई लुणु।